देश दुनिया च बैठे दे सारे डोगरें दा केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? क्हानी सुनने आस्तै त्यार ओ? अज्ज शुक्रवार ऐ, तुं'दी क्हानी दा दिन ऐ। ते अज्ज दी क्हानी दी शुरुआत में करा दा पैह्ले इक बड़ी छोटी जेही क्हानी, जेह्ड़ी कि सारे बच्चें जरूर सुनी दी होनी ऐ और बचपन च अस बी सारे सुनदे होंदे हे। ओह् क्हानी एह् ही कि जिसी अस आखदे होंदे हे कि उस क्हानी दा शीर्षक बी एह् होंदा हा और ओह्दी समरी जां ओह्दी शिक्षा एह् होंदी ही कि झूठ निं बोलना चाहिदा। ओह् शुरू इत्थूं होंदी ही कि इक बच्चा हा, ओह् रोज जंगल च लकड़ियां चरान जंदा हा और रोज गै शोर करदा हा कि शेर आया, शेर आया। और जिसलै ओह्दे साथी आइयै दिखदे हे ते उ'नें सारें गी आखदा हा कि में थुआढ़े कन्नै मजाक कीता, झूठ बोलेआ। और इक दिन अचानक ओह् फिर चिल्लांदा ऐ, "शेर आया, शेर आया।" और जिसलै शेर आई जंदा ऐ, उसी खाई जंदा ऐ ते उसी बचाने आस्तै कोई निं आंदा। ओह्दा कारण इ'यै होंदा ऐ कि लोकें गी लगदा ऐ कि शायद एह् अज्ज बी झूठ बोला दा ऐ, और इस झूठ दी बजह कन्नै गै ओह् जेह्ड़ा बच्चा ऐ, ओह् उसी शेर मारी ओड़दा ऐ, उसी खाई ओड़दा ऐ। ते ओह् जेह्ड़ी क्हानी ऐ, ओह् इ'यै दसदी ऐ कि झूठ नेईं बोलना चाहिदा। केईं बारी तुस मजाक मजाक च बी कोई झूठ बोलदे ओ और उसी लगातार बोलदे ओ, ते लोक थुआढ़े पर विश्वास करना छड्डी ओड़दे न। अज्ज सारे बच्चें आस्तै जेह्ड़ी मेरी क्हानी ऐ, ओह् कुछ एह्दे कन्नै जुड़दी होई क्हानी ऐ, बल्कि क्हानी कोला ज्यादा अज्ज इक एह् शिक्षा ऐ, इक अवेयरनेस ऐ। ओह् एह् ऐ कि जेह्ड़ा अज्ज दी डेट च बच्चो तुस दिक्खा दे होने ओ, सोशल मीडिया पर, खास तौर उप्पर थुआढ़े पेरेंट्स दे मोबाइल फोन्स उप्पर सारा दिन मैसेजेस चला दे होंदे न। कोविड दे दौरान कुछ ज्यादा अज्जकल चलदे न, और जिसी अस फेक न्यूज़ आखने आं, ऑलमोस्ट झूठ ऐ। क्योंकि ओह्दे च काफी कुछ ऐसियां चीजां होंदियां न, काफी कुछ ऐसा निकलियै आंदा ऐ, जेह्ड़ा कि बाद च एह् साबत करदा ऐ कि यार, ओह् जेह्ड़ी खबर ही जां जो चीज असें फारवर्ड कीता मैसेज, ओह् ते झूठ हा। मगर असें ओह् मैसेज बिना पढ़े, बिना क्रॉस चैक कीते दे, बिना वेरीफाई कीते दे, बिना इवन फैक्ट चैक कीते दे कि क्या ओह्दे फैक्ट्स केह् न, अस फारवर्ड करी ओड़ने आं और सानूं निं पता होंदा कि ओह् मैसेज लॉ एंड ऑर्डर दी किन्नी प्रॉब्लम क्रिएट करी सकदा ऐ, कुसै दे पर्सनल सेंटिमेंट्स गी किन्ना हर्ट करी सकदा ऐ, कुसै दी इमेज गी किन्ना हर्ट करी सकदा ऐ। ते इस करियै अज्ज दी जेह्ड़ी क्हानी ऐ, ओह् ऑलमोस्ट क्हानी एह्दे कन्नै जुड़ी दी ऐ कि सानूं झूठ नेईं बोलना चाहिदा, और सिर्फ बोलना निं चाहिदा, बल्कि झूठ और फेक च कोई ज्यादा फर्क निं होंदा। फेक बी झूठ दा दूसरा नाम ऐ। इस करियै सानूं फेक स्टफ गी सोशल मीडिया पर बी फारवर्ड निं करना चाहिदा, क्योंकि अजकल दे डिजिटल जमाने च झूठ सिर्फ तुस अपने फेस टू फेस निं बोलदे, सामने निं कुसै कन्नै बोलदे, बल्कि तुस सोशल मीडिया दे जरिए अगर कुछ फेक चीज गी अपलोड करा दे ओ, ते ऑलमोस्ट साढ़ा इक्वल टू फेक और फाल्स और झूठ जेह्ड़ा ऐ, जिसी अस झूठ आखने आं, ओह् सेम उ'ऐ चीज ऐ। ते कम से कम बच्चो, तुसें आपूं बी एह् चीज दा बड़ा ख्याल रक्खना ऐ और अपने पेरेंट्स गी बी इस चीज दे बारे च बहुत शिक्षा देनी ऐ कि फेक न्यूज़, खास तौर पर कोरोना वायरस दे पैंडेमिक दे दौरान केई सारियां खबरां साढ़े कोल ऐसियां आंदियां न, केई सारे सोशल मीडिया पर मैसेजेस, व्हाट्सएप उप्पर, फेसबुक उप्पर, इंस्टाग्राम, ट्विटर, इन्ने इन्ने मैसेजेस आंदे न जेह्ड़े कि वेरीफाई करने दी जरूरत होंदी ऐ, वेरीफाइड नेईं होंदे हैन, ओह्दे च बहुत सारियां चीजां झूठ होंदियां। ते असेंगी ओह् चीज दा खास ध्यान रखदे होए एह् बिल्कुल एह्दा ध्यान रक्खना ऐ कि कोई बी झूठी चीज, कोई बी झूठ चीज गी अग्गें नेईं फैलाया जाए, क्योंकि अगर अस इक बारी साढ़े पर टैग लग्गी जंदा ऐ कि असें फेक चीज फैलाई ऐ, फेक चीज गी प्रोजेक्ट कीता ऐ, ते साढ़े कन्नै बी उ'ऐ हाल होना ऐ कि शेर आया, शेर आया, और इक दिन शेर ने सानूं खाई जाना। यानी कि सानूं इस झूठ दे बदले गै साढ़ी लाइफ, साढ़ा करियर, साढ़ा इमेज जेह्ड़ी ऐ, ओह् एह्दे कन्नै खराब होनी ऐ, क्योंकि अस झूठ फैला दे आं, झूठ गी अग्गें प्रोजेक्ट करा दे आं, और उस झूठ कन्नै किन्ने लोकें दी इमेज खराब होआ दी ऐ, किन्ने लोकें दे करियर खराब होआ दे न, किन्ने लोकें दी रिस्पैक्ट जेह्ड़ी ऐ ओह् खराब होआ दी ऐ, किन्ने लोकें दा पर्सनल नुकसान होआ दा ऐ, सानूं एह् निं पता चलदा। और सब तों मोर ओवर, सब तों बड्डी चीज़ केह् ऐ, साढ़ी कंट्री दा, साढ़ी फ्रेटर्निटी दा, साढ़ी सोसाइटी दा बी बहुत नुकसान होंदा ऐ। इस करियै अज्ज तों एह् इक प्लेज लैनी ऐ कि फेक न्यूज़ गी बिल्कुल बी प्रोजेक्ट निं करना। अगर कोई बी मैसेज कुसै दे बारे च पैंडेमिक दे दौरान जां पैंडेमिक दे बाद बी थुआढ़े कोल आंदा ऐ, उस चीज़ गी क्रॉस वेरीफाई करो, आपूं बी समझो, अपने पेरेंट्स गी, अपने आसपास कजन्स गी, रिलेटिव्स गी बी समझाओ कि कोई बी चीज़ बिना क्रॉस चैक कीते दे, बिना वेरीफाई कीते दे फारवर्ड नेईं कीती जा, ताकि कम से कम अस फेक न्यूज़ कोला बची सकचै। और जेह्ड़े झूठ, बेसिकली जिस झूठ दे खिलाफ अस शुरू तो चलदे आए आं, क्या ओह् महाराजा हरीश चंद्र हे, क्या ओह् युधिष्ठिर हे, क्या ओह् महात्मा गांधी हे, जेह्ड़े सानूं एह् शिक्षा दिंदे न कि झूठ नेईं बोलना चाहिदा, उन शिक्षा गी असें सोशल मीडिया उप्पर बी लेइयै चलना ऐ। और कम से कम असें डोगरें इस चीज दा प्लेज करना ऐ कि अस अज्ज तों बाद झूठ नेईं फैलागे, फेक न्यूज़ गी प्रोजेक्ट नेईं करगे और आस्ता आस्ता बाकी समाज गी बी असें एह् चीजां दस्सनियां न। ते ठीक ऐ, अज्ज आस्तै थुआढ़े एह् मेरी इ'यै शिक्षा ऐ और इ'यै स्टोरी दा अज्ज शीर्षक हा झूठ। Thank you.